सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय हो हे और आज सुबह सुबह से ही जल्दी जल्दी सारा काम करे जात हे। अभी आज तेरही मनाए जात हे, तेरही तो ओखरे बर और आराम से होतिस, लेकिन का हे कि सब झन ला अपन अपन घर जाना हे, तो अब सुबह से ही तैयारी चलत हे। तो एती बर बोहार भाजी ला हे, दो ठो पन्नी में रखा हे, तो ओती सब कोई तैयारी करत हे कुछ कुछ के, सब झन एक एक ठो काम में भिड़े हुए हे। तो मैं ह भाजी ल निमेरे ल भिड़े हव। ये देख सकथो का का सब्जी बनही तेला, भांटा, आलू, बरबट्टी सब। तो एती बर कहाँ जाओगे बताओ, कहाँ जाओगे बताओ? पिचकारी लेने। क्यों इतना सुबह सुबह? अभी तो 7:25 ही हुआ है बेटा, 9 बजे खुलता है दुकान। अरे तेरा ये पुंगी, ये उठाओ। क्यों फेंक दिए? ऐसे ही फेंकोगे? बजा के दिखाओ, चलो। तो चिंटू कुछु न कुछु चीज बर एकदम गुस्सिया ही जाथे। तो एती बर अभी बर्तन भी साथे साथ धुलत हे, चाय भी बनत हे, खाना भी बनत हे, सब एकदम बिजी हे। अउ झन बर रोटी भी बनात हे, अभी दिखाहूँ मैं आप मन ला। तो एती बर काकी ह चाय ढारे के तैयारी करत हे। सुबह सुबह चाय पिए बिना चाय पियइया मन के मन नहीं माढ़े। दिखाओ पहले मुझे, बन रहा है कि नहीं, मुझे चेक करना है। हाँ बेटा, बैठ के बनाओ इसके पास। ये देखो, भाजी दिख रहा है आपको? तो ये। दूर से दिखाओ। उठो, उठो वहाँ से। उठो ना, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, उठो। हाँ, दूर से बनाओ, बनाओ ना। देखो गाइस। देखो तो गाइस, ये क्या भाजी है, कमेंट करके बताना, बोलो। कमेंट करके बताना। क्या कमेंट करके बताना? कमेंट करके बताना ये कौन सा भाजी है। मैं ये कह रहा तो बोली। ले चल, ठीक है बहनी। हो गया मम्मी, हो गया। नहीं, एक और दिखा देते हैं, ये दिखा। इसमें भाजी है, बोलो। धनिया पत्ती करा देते हैं, इसमें भी भाजी है। ये देखो, इतना सारा। ये देखो, और देखो, ये देखो। ये बहुत ही टेस्टी भाजी होता है। भले हाथ में ऐसा डालना, चम्मच दिखा ना ठीक से। देखो मंदिर को भी, ये देखो मस्त लग रहा है। वो टमाटर को देखो दूर से, देखो। बेटा, भाजी को दिखाओ, क्या भाजी है इसको बताना गाइस, इसे बोलो जाओ। तो हो गया मॉम। तो चिंटू ल बोले हंव वीडियो बना दे करके, तो ह वीडियो बनाइस हे, अपन आनी बानी के गोठियाइस हे। और एती बर देख सकथव, रोटी बनैया मन रोटी बनाए ल भिड़े हे, बड़ा पूड़ी बनही आज। तो नानू, आंचल और ओखर सहेली आहे, तेन तीनों झन मिल के बनात हे। और अउ झन मन ह खाना बनात हे, कोई सब्जी बनात हे, कोई सब्जी काटत हे, ऐसे करके बांट बांट के। और जल्दी ही बन गिस हे आज के खाना ह, 10 बजे के करीब। और जे रायपुर वाले कका मन हे, उमन ह जाबो कहिके कहिस हे, तो जल्दी जल्दी करे जात हे। बहुत अच्छा बने रहिस रोटी ह, देख सकथव आप मन कतना मस्त फूलत जात हे पूड़ी ह। और बड़ा भी जैसे घर म बनथे वैसे ही अच्छा से बन गे रहिस हे सब ह। दे अउ लइका मन ह पूड़ी ल बनाए ल भिड़े हे, चपकत हेवय। एती बर मैं ह निमेर लिए हव बोहार भाजी ला, अउ एकदम मस्त दिखथे देखे म भी, है ना। तो एला उठा के रख देथव मैं ह, निमेर के तो रख चुके हव, अब उठा के धो के फिर रख देबो। तो फिर मिलथन आप मन से हमन ह दोपहर म खाना खाए के टाइम। रायपुर वाले जेन कका मन हे, उमन ह चल दिए रहिस हेवय। और फिर हमर मन के बारी, अब खाए ल बैठे हन एक साथ। अब आखिरी, मतलब अउ कभी मौका मिलही, लेकिन अभी के तो आखिरी ए कहे जाए, है ना। तो एक साथ खा लेथन ऐसे करके, काबर कि अभी रिया मन भी अपन, जेन तखतपुर म रहिथे ना किराया से, वहाँ उमन भी अपन घर अब जाने वाला हे। आज ही जाही ओहू मन ह, तो खाना वाना खा के निकलही। सोचेन एक साथ सब कोई अभी खा लेथन, फिर दोबारा मौका कब मिलही ना कब। और साथ में बैठ के खाबे त अच्छा लगथे कहे जाए। तो सब कोई बैठे हन एक साथ। और एक ठो कमेंट रहिस हे कि तोर चाचा का जॉब करथे, ऐसे करके। और एक और कमेंट रहिस हे कि अगर ओखर जॉब रहिस हे तो तोर चाची ला तो मिलही, ऐसे करके। तो हाँ, संगवारी हो, रहिस, मोर चाचा ह टीचर रहिस हे। और ओखर जगह ह मिलही ओला, लेकिन अभी थोड़ा से टाइम लगही, है ना। और एती बर रिया आप मन ला जय जोहार कहत हे। अतुल ह परसत रहिस बेचारा, आज ओखरे पल्ले पड़ गे रहिस, सब कोई एक साथ बैठ गे रहे हन त, कोई कोई आत रहिस, ओकर दोस्त मन भी आ रहिस हे, तो फिर अपन दोस्त मन ला भी मिलिस ओहा। तो अभी उंखर जाए के टाइम हो चुके हे, अपन सब सामान मन ला भरत जात हे गाड़ी म। ए वाले गाड़ी उंखरे, अभी अभी लिए रहिन हे उमन ह ए गाड़ी ला, ज़्यादा दिन नहीं हो हे। और फिर सामान ला रख लिस अपन गाड़ी म। अउ फिर मैं वीडियो बनाए ल भूल गे रहेंव एती बर, ओतकेच टाइम ना अउ कोई कोई आ गे रहिस हे खाना खाए बर ना, तो फिर वीडियो नहीं बना पाए हंव। अब ओदे जात हे उमन ह, रिया मन ह, तो बाय करे बर निकले हन सब कोई। तो अभी तो शाम के समय हो गए रहिस हे, वही खाना पीना बनाए के टाइम। सब तो दोपहर में ही चल दे रहिस हे। रायपुर वाले मन ह सुबह ही चल दे रहिस 10 बजे के करीब, अउ तखतपुर वाले मन ह दोपहर में गइन हे। अउ आज तेरही ए, तो तेरही के जेन खाना हे रात के, ओला खा के जेन मृतात्मा रहिथे, ओ जीव ह रात के जेन खाना रहिथे, ओला खा के निकलथे कहिथे। तो ओखर जेन पसंदीदा सब्जी रहिस हे, अंडा सब्जी मोर कका ल बहुत पसंद रहिस हे, तो हमन ह बनाए हन अंडा के सब्जी, मतलब मैं ह बनाए हव, बेटी माई मन बिस्सर मिलाथे, अइसे कहिथे। तो मिला चुके रहेन वैसे सब कोई, सब बहिनी बेटी मन मिल के सब कोई मिला चुके रहेन बिस्सर, लेकिन अभी के जेन खाना हे ओखर मेन हे, एही ल खा के ओहर जाही। तो मैं ओखर पसंदीदा सब्जी अंडा आलू के सब्जी बना दिए हव, अउ ओखर बर मैं ह निकालत हव सब्जी। और खाना काकी अपन हाथ से निकाल के दोपहर में गे रहिस, तो ओखर बर खाना निकाल दिए रहिस हे। तो ओही सब ला मैं ह अभी सब ला जमा के, थाली लगा के फिर दुहूँ। तो फिर ओ थाली ला मैदान, जेला हमन गाँव के भाषा में दइहान बोलथन, ओ जगह म रख के आही। अउ ओही मेर ले फिर खाना खा के जोन हे ओखर रास्ता के जेन खर्चा पानी रहिथे, कतका दिन म स्वर्ग पहुँचथे, का का होथे, सब गरुड़ पुराण म निकलथे संगवारी हो। तो ओखर रास्ता के खर्चा एला खा पी के ओहर निकलही अभी। ए रहिस ओखर थाली में लगा दिया। देखो खाना म बोहार भाजी हे और बरबट्टी आलू भांटा के सब्जी हे और अभी अंडा आलू बनाए हों तेन सब्जी हे, बड़ा पूड़ी हे और खाना हे और ए रहिस पानी। तो एला अभी बाबू हर जाही रखे बर। तो आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।